जाता रो कलकत्ता बाय बाय करे जटाटा हो कि कौन सौतीन पर अरे जनम रिहा है हमारे सैया जी फोन करिहा है। तो चली है देखी हमरा साथ में एवरा प्रदीप लाल यादव जी बानी है एगो रउआ इनके बीच में है नया दुनिया में है नया अंदाज में एगो गाना सुनावे जा रहल बानी है तमाम जौन डिजिटल दुनिया बा यही पर आधारित एगो गाना बा। एगो पति जौन बा कि जे बाहर जा रहल बाड़े तो उनके पत्नी का कहतारी आई सुनी सीधे प्रदीप लाल यादव जी से। तो तमाम हमारे दर्शक लोग जुड़ल बा सीधे रउआ गाना सुनाई कि पत्नी जौन बा कि जे का कहतारी। चलिए जनी पत्नी बाड़ी उनका पति बाहर आ जाता रहो नौरतिया कहतरी ये राजा जी जाते नहीं तो हमारे एगो बात ध्यान में रख ले कहतरी अरे तू त जाता रो कलकत्ता बाय बाय करे जटाटा हो कि कौन सौतीन पर अरे जनम रिहा है हमारे सैया जी फोन करिहा है हमारे राजा जी फोन करिहा है। औरतिया कहतरी तू त जाता रो कलकत्ता तू त जाता रो कलकत्ता बाय बाय करे जटाटा हो तू त जाता रो कलकत्ता बाय बाय करे जटाटा हो कौन सबूतिन पर जनम रिहा है हमर सैया जी फोन करिहा है हमर राजा जी फोन करिहा हमर सैया जी फोन करिहा है हमर राजा जी फोन करिहा और औरतिया कहत और औरत कहत रे राजा जी जानता रा तोहरा बिना जी नहीं पाई जब लेना तोहारा से हम बतियाई जब लेना तोहारा से हम बतियाई जब लेना तोहारा से हम बतियाई। ए राजा जी रउआ तो जानते बानी जानता रा तोहरा बिना जी नहीं पाई जब लेना तोहारा से हम बतियाई जब लेना तोहारा से हम बतियाई जब लेना तोहारा से हम बतियाई। स्टेशन पर हो स्टेशन पर रेल धारिहा है हमारे सैया जी फोन करिहा है हमर राजा जी फोन करिहा है हमर सैया जी फोन करिहा है। औरत कहतरी तू त जाता रो कलकत्ता बाय बाय करे जटाटा तू त जाता रो कलकत्ता बाय बाय करे जटाटा हो स्टेशन पर है स्टेशन पर रेलगाड़ी धरिहा है हमर सैया जी फोन करिहा है हमर राजा जी फोन करिहा हमर सैया जी फोन करिहा है जय हो
अरे राजा जी फोन करिहा